नमस्कार प्यारे भक्तों, क्या आप यकीन करेंगे सिर्फ 1 मिनट सिर्फ 60 सेकंड में आपकी किस्मत बदल सकती है। क्योंकि आज आप जो मंत्र सुनने वाले हैं वह अचानक आपके जीवन में ऐसी बरसात करेगा जैसे आपके सपनों में नहीं सोचा होगा। कहते हैं आज आप ये अगर सुन पाओ तो 945 करोड़ का धन स्वयं आपकी झोली में गिरने लगे। सोचिए बैंक के अकाउंट में अचानक करोड़ों का बैलेंस और अपना सकता हकीकत बदल सकता है। यह कोई कहानी नहीं, ये दिव्य ऊर्जा का आह्वान है। जो इस मंत्र को पूरी श्रद्धा से सुनता है उसके जीवन में धन समृद्धि और सफलता ऐसे आती है जैसे अंधेरे में अचानक रोशनी। तो अब फैसला आपका है, आधा छोड़ दोगे तो पूरा सुनकर करोड़पति नहीं बनोगे, क्योंकि यह 7 सेकंड में आपकी पूरी जिंदगी बदल सकते हैं। तो चलिए शुरू करते हैं मंत्र साधना का यह अद्भुत सफर। तो इस मंत्र को इस प्रकार है: ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। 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 ओम ह्रीं श्रीं क्लीं
महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं